राम राम, जय जोहार संगवारी हो। आज के नवा वीडियो में बहुत बहुत स्वागत हे आप मन के। और आज छत्तीसगढ़ में जतना भी छत्तीसगढ़िया भाई हे, वो मन ला जो है तीजा पोरा के बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई हे। और आज हरे तीजा पोरा के, आज हरे पोरा, तो पोरा तिहार में जो है कुछ हमन सामग्री हेबे हमर करा, तो एमे जो है लइका मन के खिलौना हरे, समझ सकथन एला। तो ये हेबे चूल्हा हे, एक कढ़ाई हे माटी वाला, और ये कमंडल टाइप के बाल्टी हरे, और ये कुछ है ना, का हरे ते बांगा वांगा, और ये दे जांता हेबे, तो ये जांता जो है हमर घर ओरिजिनल हेबे, लेकिन फिर भी माटी वाले जांता जो है पूजा पाठ करे बर ले जाथे। और ये हेबे नंदिया बइला, तो एला कथे हैं माटी के बइला, तो ये नंदिया बइला हे, और ओकर लिए चक्का हेबे। तो आज के वीडियो में हमन का करबो, हमन हा ये नंदिया बइला ला सजाबो। तो ओकर लिए हमर पास ये देवे बांस के कुछ लकड़ी हमन निकाले, बांस जो हमन छीले हन, तो एला जो है ये चक्का ला एमे लगाना है, ओकरे बर ये हरे। तो चलो हमन नंदिया बइला ला सजाथन। ये नंदिया बइला जो है हमर तरफ जो 50 रुपया जोड़ी पड़िस हे, आप मन ला कतना पड़िस हे, आप मन कमेंट में बताओ कि कतना आप मन के तरफ जो है नंदिया बइला के रेट हेबे। तो अब हमन ला ये चक्का ला लगाना है नंदिया बइला में। तो एकर लिए हमन बांस लेहन, तो बांस हमन ला कैसे लेना है कि एक तरफ जो गांठ होना चाहिए ये वाला ना, तो एक तरफ गांठ होना चाहिए, एक तरफ खुला होना चाहिए। तो ऐसे जो बांस लेना है, ओकर बाद एला हमन ला ऐसे कुछ ऐसा तरीका से हमन ला छील लेना है। ओकर बाद हमन ला एक जो नंदिया बइला में दो ठो लगही, तो अच्छा से हम दो ठो ले लेथन। तो ये दो ठो हो गए, ठीक है। बांस ला हमन हा गोल गोल कर लेहन, चक्का में आ जाए उतने करे हन। तो बांस जो छिलाए वाला रथे, ओला छत्तीसगढ़ी में का कथे, कमेंट बॉक्स में जरूर बताना है, ठीक है। हो गए एला, अब हमन हा बइला में लगाथन जल्दी से फटाक से। बइला मन जो है वो सज गए हे, नंदिया बइला मन हा। अब ये जगह पूजा करे बर रखाना है। अब पूजा वूजा होए के बाद जो है एला चलाया जाही। तो अभी रस्सी जो है खींचे बर रस्सी बांधना बाकी है, बाकी पूजा के बाद होही। तो बाकी ये सब सामान मन ला रख देथन। जो फर्स्ट हो गए हे, और कौन कौन है जे मन हा अब नंदिया बइला बर राखी ला सकेल के रखा है, तो वो भी कमेंट में बताओ। और ये राखी है जो ला हमन हा बइला ला पहनाबो, मुड़ी में बांधो चाहे गला में बांधो, है नहीं। एला, ये वाले बइला ला गला ल पहना देथन, गला में। वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ, और कौन कौन है जे मन ह नंदिया बइला चला है, वहू ला बताओ। तो आज के वीडियो में अतने कनक, फिर मिलबो अगले वीडियो में कुछ अच्छा से टॉपिक के साथ में। तब तक के लिए राम राम, जय जोहार।